सिंध समेत सॼे मुल्क में सख़्त गर्मी की लहर बरक़रार है। लाड़काने में भी पारो 46 डिग्री सेंटीग्रेड रिकॉर्ड किया वियो। वीडियो में मौजूद है रशीद समो। जी रशीद, लाड़काने में गर्मी की छा सूरत हाल है? जी बिल्कुल, लाड़काने जो शुमार जो है मुल्क के गरम तरीन इलाक़न में थे तो लाड़काने भरपासा जो भरपासे वारा इलाइक़ा उन्हनि में जो है गर्मी तमाम घनी है। गर्मी के हुजण सबब जो रोड रस्ता आहिनि लाड़काने जा उहे वीरानी जो ॾेख ॾेई रहा आहिनि। मां तव्हांखे ॿुधायां त इन ज़िले इंतज़ामिया तरफ़ां अहिड़ो को भी इंतज़ाम न कयो वियो आहे जो लाड़काने ज़िले के मुख़्तलिफ़ कंहिं इलाइक़े हंधनि ते या रोडनि ते पाणीअ जूं के कैंपियूं लगाई वञनि, पर असांखे किथे भी ज़िले इंतज़ामिया जी का भी पाणीअ जी कैंप किथे नज़र नथी अचे। जेके शहरी आहिनि उहे तमामु घणा सख़्तु परेशान आहिनि गर्मीअ जे ततो ऐं रोड रस्ता वीरान आहिनि। जेके शहरी जेकॾहिं घरनि खां निकिरनि था त उन्हनि खे टोपियूं पातल आहिनि या मुंहं ते रुमाल ॾिनल आहिनि ऐं उन जे करे जो जेकी गर्मीअ खां पाण खे बचाइण लाइ जेके शहरी आहिनि उहे पंहिंजे घरनि ताईं बि महदूद थी विया आहिनि। त मां तव्हांखे ॿुधायां त मौसमियात खाते तरफ़ां हिन वक़्तु जेको गर्मीपद ॿुधायो वियो आहे उहो 45 सेंटीग्रेड आहे ऐं आख़िरी जेको पहुचंदो उहो 48 खां 49 सेंटीग्रेड ते गर्मी ईंदी। ऐं गर्मी हुजण सां तमामु घणा माण्हू सख़्तु जीअं परेशान थिया आहिनि। उन ई हवाले सां जेकी लोड शेडिंग आहे, हुकूमत जेके ऐलान कया हा त लोड शेडिंग न थींदी गर्मीअ में, पर लोड शेडिंग ॿीणी थी वई आहे। लाड़काने में जेके लोड शेडिंग जी जेकॾहिं ॻाल्हि कजे त लाड़काने में लोड शेडिंग 8 खां 12 कलाक लोड शेडिंग आहे, जंहिंजे करे जेके माण्हू आहिनि वापारी आहिनि ऐं जेके रहवासी आहिनि लाड़काने वासी उहे तमामु घणा सख़्तु परेशान आहिनि। जेकॾहिं बिजली वञे थी त ज़ाहिरी ॻाल्हि आहे पाणीअ जी बि तमामु घणी किल्लत थी थिए। हिन वक़्तु जेको लोड शेडिंग जे जेको आज़ार आहे उहो तमामु घणो आहे। जेके रहवासी आहिनि उहे तमामु घणा सख़्तु परेशान आहिनि। मां तव्हांखे ॿुधायां त इन ई हवाले सां सिहत खाते बि 13 खां 15 मई ताईं जेको आहे हीट स्ट्रोक जो ॿुधायो आहे ऐं उन्हनि में उन सिहत खाते इहो चयो आहे त जेके शहरी जेको आहे घरनि खां निकिरी शहर तरफ़ आया आहिनि ऐं उहे बि उन्हनि बि तक़रीबन जेको आहे पार्कनि जो रुख़ कयो आहे। जी।